है। अच्छा जी। इस रचना में। अच्छा जी। उनके सामने कोई नहीं अड़ता। अच्छा जी। सबको बहा देती हैं। पहला तो है स्थान। हाँ। बड़ा महत्व है। हाँ। कौन सा कार्य किस स्थान पर होना चाहिए, किस पर करना चाहिए, किस कहीं ना करना चाहिए, हाँ। ये बातें विचार है, तो महत्व है स्थान का। और मन को डिगा भी स्थान देता है, बदल देता है। स्थान पे भी असर पड़ा है? बहुत घणा। अच्छा। हो। आड़े किम्मे है। पहली चीज स्थान तो। हाँ। और दूसरा है समय। हाँ। समय बड़ा बलवान है। हाँ। हर एक ने बांध के रखता है, किसी की नहीं चलने देता अपना आगे। सिर्फ वो आदमी बच सकता है जो केवल कर्ता नहीं है। कर्तापन का जिसने अभिमान छोड़ रखा है, निष्ठावान है कि करने वाला कोई और है। वो गीता की ढाल है। हाँ। अक तू करी जा, तू कोनी। हाँ। वो बच सकता है। हाँ, ये तो बात समझ में आई। और तीसरा है परिस्थिति। हाँ। अच्छे अच्छे को हिला के रख देगी, ईमानदार को बेईमान बना दे और शरीफ को बदमाश बना दे। आड़े के करे? प्रश्न के ऊपर प्रश्न खड़ा, आड़े के करे? आड़े वो बचते हैं हाँ। जो दूसरे के अधीन है, जिसने सर्व स्वयं सौंप रखा है। अच्छा। तन मन शीश ईश अपने के पहली चोट चढ़ावे, जब कोई राम भगत गत पावे। कर दिया जी, गजब। इस बात का उत्तर दे दिया आपने। वो बच सकता है। मैना नाटगी भगवान शंकर के साथ पार्वती का ब्याह करने थे, जब हिमालय बोले, "अरे भली माणस, या तेरी छोरी है, इसको चाहवे है, तप करे इसने, इसके लिए तो।" हैं? तो वा बोली, "मैं नहीं जानती, मैं ना ब्याहूँ इसके।" यो कड़ राख, चैनियां तो बाबा ठा ले, चैनियां में तो राख में धस्या होया और भूत प्रेत इसके सहयोगी बराती। तो ब्राह्मण बोले, "हम इससे पूछांगे और तसल्ली कर लें, जब तो ब्याह देगी।" बोले, "हाँ, फिर ब्याह देंगे।" तो ब्राह्मण बैठ के फेर अब तैयारी होगी। जब ब्राह्मण ने प्रश्न किया, "हाँ जी, आप यूँ बताओ, आपके पिता कौन है?" भगवान शिव बोले, "ब्रह्मा।" बोले, "ब्रह्मा के पिता?" अक विष्णु। बोले, "विष्णु के पिता?" अक सबका पिता मैं ही हूँ, और बोलो क्या चाहते हो? तो सारे की बोलती बंद होगी। तो सबका बाप विधि है। हाँ जी। विधि भगवान ने कहा है। विधि भगवान को, उससे आगे कोई है नहीं दूसरा। चार चीज के, स्थान, स्थान, समय, परिस्थिति और ईश्वर। अरे होगा वही जो राम रच राखा, और को कर तर्क बढ़ावे शाखा। हम जितनी पाँ मारते हैं, भाग दौड़ करते हैं, उतनी पंचर फूट जाती है उसके, मिटेगा नहीं, वो होगा जरूर। ठीक है। पंडित जी ने गा रखा है एक उसमें, रांझे के किस्से में, "जो लिख दी बंदे के भाग में, मिटे ना जरूर होगी। उस हीरे ते मिलना होगा, जिब मेरी मनसा पूरी होगी। और इश्क में सिर मार मरे, जिसमें रख के कस्तूरी होगी। ऐश और अमीरी छुट्टी, सूट सब ठाट गए, भाई भूख तलक भी लगती कोन्या, मरण तक के घाट रहे। और पसीने में बाल लाग गए, देखे काचे कान पाट रहे। कहे लखमी चंद रांझे की जैन नहीं, हीर ने कांटे बोए, भाई आशिकी ने घर बड़े बड़े के खोए।" क्या बात है। तो भगवान जो चाहता है वो हो के रहता है, उसने जो करना होता है। एक आपां ने शुरू करया था। के था वो? एक तो कल्पना का था, एक भजन और, फिर वो पवन आ गया। अच्छा, वो हाँ, एक कविता थी म्हारी। हाँ, आपकी, हाँ, आपकी। हाँ। इस मन साथी ने बस में कर ले, हाँ। ये रखता बहुत झमेले है। हाँ। भाई, जगह जगह दे छोड़ भटकना, ये बहुत समझ का मेले है। कोई कहे हर है काशी में, कोई कहे रब मक्के में, और अंतर की गत समझ प्यारे, क्या रख्या घणा धक्के में। तेरा तुझसे मिलन बताऊं, मचत है भरम के चक्के में, और मिलना चाहे तो मिले प्रेमी, पर मिलता है निश्चय सच्चे में। तू अपने परसे आप उठा दे, जो तेरे अंतर पट पे ओल्हे है। भाई, जगह जगह दे छोट भटकना, ये बहुत समझ के मेले। कोई कहे हर है काशी में, कोई सभी जगह मौजूद प्यारे, क्या मस्जिद क्या मंदिर में। आपे इन्हें खोज देख, हर बसते हृदय केंद्र में। बाहर भटकना छोड़ प्यारे, तू झांक देख ले अंदर में। तेरे चश्मों के दीदार तेरा इंतजार करें मन मंदिर में। जब इतना प्रेम प्रेमी से हो, तो फिर कित मिलन दुहेला है। भाई, जगह जगह से छोट भटकना, ये बहुत समझ का मेला है। अद्वेष्टा सर्वभूतानां, ये श्री कृष्ण की बाणी है। और द्वंद बुद्धि मत रखे प्यारे, बस यह एक नरक निशानी है। द्वंद बुद्धि। द्वंद बुद्धि, द्वैत। द्वंद बुद्धि मत रखे प्यारे, बस यह एक नरक निशानी है। और मैं मेरे की दे तोड़ जेवड़ी, यो जिससे बंध्या सैलानी है। और सभी जगह मौजूद मिलेगा जो तने तुझे जिसे मिलन की ठानी है। द्वैत भाव दे मिटा प्यारे, क्यों दबद्यां का दुख झेल्या है। जगह जगह दे छोड़ भटकना, ये बहुत समझ का मेला है। तू ही अलख और तू ही अनादि, तू ही ब्रह्म और तू ही माया। तू ही पहाड़ और तू ही समंदर, तू ही वृक्ष और तू ही छाया। हाड़ मांस और सांस सांस, भाई जित देखे उत पाया। और तू ही तू ही में सभी रमे, और तू भी तू ही में समाया। कहे सूरजभान रट तू ही तू ही, कहे सूरजमल रट तू ही तू ही, ये अक्षर एक सहेला है। भाई, जगह जगह दे छोट भटकना, ये बहुत समझ का मेला। क्या बात है, क्या बात है। एक ये कविता बनाई थी, एक और कविता बनाई थी। भाई, मिथ्या जग की आस छोड़ के तू सत की शरण डिगर जा, और उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जा। झूठ कपट छल बेईमानी का तू कति करया कर टाला। काम क्रोध और लोभ मोह से तेरा दर्पण हो गया काला। आशा तृष्णा मोह ममता का सै रस्सा फांसी आला। और तू मैं मेरे के गया उलझ जाल में, बता कौन छुड़ावण आला। और क्यों इतना जबर बांध रहा पाला, कदे भूल के कोई सुकर्म कर जा। भाई, उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जा। अहम भाव मद मान छोड़ के तू सरल व्यवहार करे जा, और प्रतिकूल को सहन करे, देखे बदी ते घणा डरे जा। गऊ ब्राह्मण साधु की सेवा में तन मन धन वार धरे जा, और श्रद्धा और प्रेम में भर के तू परोपकार करे जा। ना तो न्यूए जिए जा अर मरे जा, बता आड़े के ल्याया था अर के धर जा। भाई, उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जा। पर निंदा, पर धन और पर तरिया तो भाई चाहिए गात बचाणा। और जब संत समागम हरि कथा करे तो चाहिए सत्संग में आणा। बखत उठ स्नान ध्यान कर, उस ईश्वर के गुण गाणा। अगर अग्निहोत्र पांच महायज्ञ करके भोजन खाणा। स्वधर्म में कष्ट उठाणा। स्वधर्म को जानते हो? स्वधर्म होता है अपना धर्म। स्वधर्म में कष्ट उठाणा, इस जीव का कर्ज उतर जा। भाई, उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जा। प्रेम कहे सूरजमल, प्रेम में भर के एक धर्म का खाता खोले, और मान बड़ाई लेन देन में ना घाट रती भर तोले। हाथ जोड़ के नमन करे और प्रेम की बाणी बोले। भाई, उस सतगुरु का भजन करया कर, फिर वो चारों मार्ग खोले। चार रास्ते उस घर जाण के, यो अपने घरां डिगर जाए। भाई, उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जाए। और एक और बनाया था, एक कविता ही उर्दू में है, उसके सारे लिफाज उर्दू में है। अच्छा, उर्दू पढ़ी आपने? ना, पढ़ी थी पर भूल भाल गई थी। हाँ, मतलब वो दौर देखा है? बस वो आ जाती है एक बात। भाई, ना खबर यार के हाल की, तने बने आशिक जग भरमाया। आशिक जीते जी मरते हैं, और शीश तार के दो जो धरते हैं। करते हैं इश्क दिलदार से, ना पड़े दूसरा साया। ना खबर यार के हाल की, तने बने आशिक जग भरमाया। आशिक जख्मे जिगर सहते हैं, और ना दर्द दिल का हाल कहते हैं। हाजिर रहते हैं दिलदार के, करते हैं उसी का चाया। ना खबर यार के हाल की, तने बने आशिक जग भरमाया। दिल में लगन लगे दर्शन की, अर ना सोवे नींद एक पल। दिल में लगन लगी दिल भर की, हरदम लगन रहे दिल भर की, अर जब खबर मिले उस घर की। ये भूल गया जी, एक बात पुराणी होगी, चाल गई। दिल में लगन लगी दिल भर की, ना आवे नींद एक पल भर की। कहे सूरज महान खबर मिले जब उस घर की। जा मिले यार के नूर में, ना होता अलग बताया। तो इस तरह की कविता तो कई हैं। एक ये कविता बनाई थी जिसकी काल एक कली सुनाई थी आपने। भाई, सब बणी बिगड़ जाएगी तेरी, तेरे चेहरे का नूर झड़े पाछे। काम, क्रोध और लोभ, मोह में तू डामाडोल रहे जा सै, अर आशा, तृष्णा, मोह, ममता में किसा धक्का झोल रहे जा सै। अर मैं मेरे का बोझ जीव पर पूरा तोल रहे जा सै, अर मकर फरेबी के दरिया में तू कदे रुक जा ना तो बहे जा सै। यो जी चांद की ढाल गहे जा सै, पिड़ुआ का भेड़ पड़े पाछे। तेरी बणी बिगड़ जाएगी सारी, तेरे चेहरे का नूर झड़े पाछे। करण तै पहले पूरा जाण ले, और खाण तै पहले ठीक रांध ले, और पीवण तै पहले सही छाण ले। भाई, पाणी तै पहले पाल बांध ले, ना तो यो जगत बकेगा गाली, तेरे किले की बुर्ज पड़े पाछे। तेरी बणी बिगड़ जाएगी सारी, तेरे चेहरे का नूर झड़े पाछे। झूठ, कपट, छल, बेईमानी कर तू आपणे घाटा गेरे सै। आँख खोल के देख समझ ले, सारा टोटा तेरे सै। उस परमेश्वर तै एक छुपे ना, उसने सब क्याहें का बेरा सै। अर धर्मराज के पेशी लागे, वो एक एक लेखा ले रहा सै। उड़े एक चले ना तेरी, देखे कोर्ट में केस पड़े पाछे। तेरी बणी बिगड़ जाएगी सारी, तेरे चेहरे का नूर झड़े पाछे। क्या बात है। भाई, मेरी तेरी बात मारे झूठी साची तू, मदहोश नशे में फिरे डोलता के पी रहे बिन काची तू। अर यो सूरजमल समझावे, मान लिया बात साची तू। तेरे दोनों लोक बिगड़ ज्या, खोदी ले रहा था जो पूंजी अच्छी तू। फिर सब तरिया तो हो लाचारी, तेरे समय का काल पड़े पाछे। जब समय लिकड़ जाएगा, बुढ़ापा आ गया, जिस तरह म्हारी उम्र आ गई, लाचारी। तो लाचार हो जाएगा। तेरी सब तरिया हो लाचारी, तेरे समय का काल पड़े पाछे। तेरी बणी बिगड़ जाएगी सारी, तेरे चेहरे का नूर झड़े पाछे। तो इस तरह कविता तो कई और बहुत बना रखी है, चलती रहती थी ना। बढ़िया है। हाँ। भजन है। हाँ, भजन, हाँ। कुछ समय शौक था, इब यो शौक जाता रहा। इब एक का शौक है, अरे प्रेम करो जीव मात्र से, द्वेष करना तेरा अधिकार नहीं है, क्योंकि द्वेष तू अपने ही से तो करता है। जिससे तू द्वेष करता है ना, विचार करके देख, क्या तेरे में और उसमें क्या अंतर है कुछ? वो तू ही तो बैठे है। आत्मा नाम से, जीव नाम से, शरीर में कोई अंतर हो, कोई भेद हो, किते तो माड़ा भेद बता दे। सिर्फ सोच का भेद है, तेरी एक समझ का भेद है। समझ ने बदल करके और विचार करके किसी से भी द्वेष मत करे। सब पूजनीय हैं और सब आपणे ते बत्ती हैं, सब ते कमज़ोर आपा है। पंडित जी ने गजब कर रखे, ये सारे गावैं ना ये गवैया,